झचका के मार डरबे का? एक तो बेरा खुगत ले सुतथस अउ अलकरहा रटपटा के उठथस। त धीरे। अइसे बात नहीं हे यार, भगवान बोकरा मांगत हे। कोन भगवान मांगत हे? अतका बेरा में बइठे, फेर मैं तो नहीं सुने हंव। अरे सपना में भगवान ह बोकरा मांगत हे। ते कइसे जानिस यार भगवान बोकरा मांगत हे कहिके? सपना में देवता भारी दंदोरत रिहिस रे भाई। चल पगला, आने ताने सपना आए होबे। नहीं रे, 4-5 दिन होगे, अइसने सपना आथे, बोकरा देच ल लागही भाई। ते कहिथस भगवान ल बोकरा दे बर लागही, है ना? हव। त सब्बो बोकरा तो हम आदमी मन खा डरथन यार। अरे देवता तो बस खुले बस ल पाथे यार। त बोकरा गोड़ ल नानचन काट के चार बूंद देवता म चढ़ा देबो। बोकरा भी बांच जाही, देवता भी खुश हो जाही। वइसे नहीं होय यार, देवता ह जीव ल पाथे। एक ठन आइडिया अउ हे यार। काय आइडिया? जेन देवता ह बोकरा मांगत हे कहिथस ना, तेकर कर जाके बोकरा ल बांध देबो। देवता के मन होही खाए के, त रात भर बंधाए रही बोकरा ह, खा लिही ओला। नहीं खाइस त सुबह कन बोकरा वापस। जइसे कोनो नहीं करे, वइसने करे रहिथस ते तो। त का होही यार, हमर पुरखा मन से चलत आवत नियम ल हमन नहीं बदल सकन। सबो नियम ल तो दिनों दिन बदलत जात हव। पहिली तो लइका लइका बिहाव कर देत रहिसे, अउ कतको नियम ल बदल डरे हे भाई, ते खुदे जानत हस। सही तो कहत हस, फेर देवता कोनो नाराज हो जाही त? जीना मरना काकर हाथ में हे? भगवान के हाथ में हे। ये संसार अउ सबो जीव जंतु बनाने वाला कोन हरे? भगवान ह। जब सबो जीव जंतु भगवान बनाए हे, त भगवान तोर कर बोकरा मांगही का? भगवान अतका कमजोर हो गे हे? अड़हा नहीं तो। सिरतोन तो कहत हस रे भाई, जब जन्म देने वाला, मारने वाला भगवाने हरे, तब ये बेजुबान निर्दोष जीव ला मारना तो महापाप हे भाई। हमर सियान मन कहिथे कि भगवान के नाम में बलि देच ला लागही। त हे भगवान, ते जोन भी कुकरी, बोकरा, बधिया, मछरी, कोतरी, जोन भी खात होबे, ते खा ले। ये दुनिया ते बनाए हस, सब ला जन्म देने वाला तोर ये, सब जीव जंतु में तोरे अधिकार हे, तोला जे खाना हे खा ले भगवान। मैं तोर नाम से कोनो निर्दोष जीव ला नहीं मारंव भगवान।